अच्छा वो डंपर जो छा थियो वो पुॼी वियो? अच्छा हा हिते त 4-5 मज़दूर घुर्जनि। हा इन्ही साइड ते बिल्कुलु 4-5 मज़दूर हुजनि। डंपर जेको आहे सो डबल हुजे, ठीकु आहे, जेको 22 व्हीलर हूंदो आहे, ठीकु आहे। न सुज़ुकी न डंपर हुजे। हा ख़्यालु कजो पथरनि सां गॾु कोयलो बि खणी ईंदा आहिनि, सही आहे न, इहो ख़्यालु कजो। ठीकु आहे। साईं तव्हां वरी अची वियो, तव्हां साइड ते वियल हुयो न? जी हिते असल में नओं मुंहिंजो कमु हले पियो त मां उहो साइड ॾिसी आयुसि। तव्हां खां पुछणु आयुमि उहो रिश्तो आयो चङो जीअं असांजे मुताबिक़? रिश्तो उहो ई आहे जेको पियो आहे बसि असां वटि सवेर खां। ॾिसो त बिल्डिंग वज़नी आहे, जल्दी किरी पवंदी, ऐं अॻे बि हिकिड़ी बिल्डिंग ईअं किरी हुई, मुंहिंजा कई मज़दूर मरी विया। असां मटेरियल तव्हां सुठो इस्तेमालु कयो न? मटेरियल तव्हां वटि आहे पर उहो तव्हां पका ई कयो था न कजे। मटेरियल तव्हां सुठो लोहो सुठो इस्तेमालु कयो, सीमेंट सुठो विझो। हे जेके असां रोज़ पुलियूं किरनि थियूं, बिल्डिंगूं ढहनि थियूं, इहो उनजे करे जो करप्शन वधीक आहे। इंजीनियर जेके आहिनि उहे पैसा खाई था वञनि, बिल्डिंग सही ठाहिनि कोन था। हिकिड़ी ॻाल्हि ॿुधो, इंजीनियर पैसा नथा कनि। असांखे पहिरियां त सभ खां पहिरियां त असांखे नक्शो ठाहिणो हूंदो आहे, स्ट्रक्चर आहे जीअं उहो ठाहींदा आहियूं, पोइ असां हवाले कंदा आहियूं मज़दूरनि जे। हाणे मज़दूरनि जी मर्ज़ी आहे त उहे बिल्डिंग सां कहिड़ो होशियार था कनि। मज़दूरनि ते तव्हां ॾोह न ॾियो। ॾिसो मज़दूरनि ते ॾोह न ॾियो। असां केतिरा अहिड़ा प्रोजेक्ट डायरेक्टर ॾिठा आहिनि जेके चवनि पिया बुर्ज ख़लीफ़ा में असांखे फ्लैट ॾियो, उनखां पोइ तव्हांखे कमु हलणु ॾींदासीं। सर ॾिसो ॻाल्हि ओसिते ताईं पहुचण लाइ असांखे कई साल करणा पवंदा, इन में असांखे 5-6 शादियूं करणियूं पवंदियूं, तेसिते ताईं माण्हू वञी प्रोजेक्ट डायरेक्टर ताईं पुॼंदो। तव्हां सिर्फ़ु मूंसां शादी कयो, तव्हांखे 5-6 जी ज़रूरत न पवंदी। माफ़ कजो, असांजी इंजीनियरिंग जे हवाले सां जेकॾहिं असां सोचींदा आहियूं न, जेके नक्शा सोचींदा आहियूं, स्ट्रक्चर सोचींदा आहियूं, असांजो एतिरो दिमाग़ कमु कोन थो करे त असां हिकिड़ी वज़नी बिल्डिंग खणी घुमंदा वठूं। असांखे साईं बहरहाल तव्हांजो फॉर्म असां भरे छॾियो आहे। अहिड़ो को रिश्तो आयो का सिविल इंजीनियर छोकिरी आई त पोइ तव्हांखे ॿुधाईंदासीं। त बिल्डिंग बि जीअं नंढड़ी हलिजी। सर आयो कीअं, मतिलबु मां बि फॉर्म भरियो आहे, अॻूं भरियो आहे, सफ़ा हिननि जे फॉर्म जे पोयां मुंहिंजो ई फॉर्म भरियो वियो आहे। असल में हुननि जी डिमांड आहे त का इंजीनियर हुजे छोकिरी। मां इंजीनियरिंग कयां पई। तव्हां त अदाकार आहियो न, तव्हां त अदाकार आहियो। अदाकार आहे त छा थी पियो? तव्हांजे लाइ को अदाकार ॻोल्हणो पवंदो। मुंहिंजे ख़्याल में तव्हांजे लाइ मासात खीरो सही रहंदो, खीरो बुरड़ो हिन जे लाइ। बाक़ी तव्हां जेको आहे सो ॿियो न आहे त तव्हां सिविल इंजीनियर थी वञो, पाण सोचींदासीं। पर असां वटि ॿिया बि इंजीनियर आहिनि। मां हिते नौकरी कंदी आहियां। नौकरी में साइड ते कमु कंदासीं, हली तव्हां बि इंजीनियर हूंदो, मां बि इंजीनियर हूंदुमि, त असां जजा पैसा कमाए वठंदासीं। ॾिसो तव्हां जहिड़ा नंढा इंजीनियर हूंदा असांजा, 2-3-4-5-6 इंजीनियर नंढड़ा। सभु इंजीनियर छो पैदा कंदो? सर्वेयर बि पैदा कयो, सब इंजीनियर बि पैदा कयो, एसोसिएट इंजीनियर बि पैदा कयो। उहे त कंदासीं, पर हाणे को राज़ी थिए त असां को कयूं। तव्हां ॾिसो फ़िलहाल तव्हां वञो, तव्हांजे लाइ का इंजीनियरिंग जी आई का इंजीनियर छोकिरी त पोइ तव्हांखे ॿुधाईंदासीं। ठीकु आहे। मां चवां थो डंपर फुटी वियो आहे। अच्छा पोइ हिते कंहिंजो डंपर बीठो आहे? अच्छा ठीकु आहे। सर ॾिसो न, ॾिसो तव्हां हिन चकर में न पोइ। हे चरियो इंजीनियर आहे, बिल्डिंगूं किराए छॾींदो आहे जेके ठाहींदो आहे। हे उहो इंजीनियर आहे सिविल इंजीनियर। कचियुनि सिरनि खे चइबो पहिरियां तर कयो, हुननि खे तराई कयो कची भित जी। मां हिते ई वेठी आहियां, जल्दी सां को रिश्तो ॾिसो, मूंखे रिकॉर्डिंग ते बि देरि पई थिए, प्लीज़।